तो शिव जी परम भगत रिहिस ओ घंटा कर्ण हा, घंटा कर्ण नाम के राक्षस होइस हे। अउ शिव जी परम भगत हे, अउ विष्णु जी ल नइ माने। देखव, ये देवता मन तो एक दूसरे के संपूरक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब विष्णु जी के नाम ल नइ सुनों कहिके अपन कान में घंटा बांधे रहे। अतका कन, अउ शिव जी परम भगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, शिव जी के परम भगत हे अउ विष्णु जी ल मानत नहीं ये। अउ देवता मन ल इंद्रासन ले खेद दिस अउ गद्दी में बइठ के घंटा कर्ण राक्षस देवता मन त्राहिमाम करते हुए भगवान नारायण के दरबार पहुंचे लग गे गा। त गा श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। ये भगवान शेष के सैया म सुते हे, 1000 मुड़ी के सांप भगवान के सैया बना हे सांप ला। इति देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस बड़े वाला सांप। अउ 1000 मुड़ी के सांप, तेमे भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी चरण दबात हे। देखव, सांप के जठना बना हे, अउ 1000 मुड़ी के सांप का हे? 1000 प्रकार के विषय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विषय रूपी सांप ला भगवान जठना बना के सुते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शेष नाग हे कन्ना। समुद्र मंथन होइस तेमे डोरी बनाए रहिन नहीं ते, तेकर नाव बासुकी नाग, वो शंकर जी गला में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परीक्षित ला डस दिस तेकर नाम तक्षक नाग, नल महाराज ला डस दिस तेकर नाम करकोटक नाग, अनंत नाग, शंख नाग, कुर्मांग नाग, चुकचुक नाग, नौ प्रकार के नाग के वर्णन हे वेद पुराण। नौ प्रकार के नाग, इमन बड़े-बड़े सांप हे भाई। ता ये दर्शन दे दिही तेमे तर जाबे। ता तब बड़े-बड़े थोरे रही, छोटे-छोटे झलोक हे, ढोंढ़िया, पिरपिटी, मुसलेड़ी, जो दर्रा ओला कुकुर नइ खात हे। अभी ते खेत में जाबे तभी निकल जाही। कइसे? ये मन बड़े-बड़े सांप हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये बात तो सुंदर। शेष नाग में भगवान शयन करे हे, लक्ष्मी चरण दबात। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। लक्ष्मी चरण दबावत हे रामा। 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 राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता वहाँ साहब मन झलोक पेलत। ता हमर गोवर्धन जी महाराज कांदा डोंगर में मुलाकात होय रहिस ददा। हाँ, उही दारी के मुलाकात होय हे कांदा डोंगर में। हाँ, बलाय रहिन हे। हाँ, तो उहाँ कथा होय रहिस हे, तो उहेंचे दर्शन होय रहिस हे। हाँ, हमर महोदय जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब सब प्रमुख मन आबे करही, कथा अतका बड़ होत हे। अउ जगन्नाथ के दरबार हे, तिहाँ जाना त पड़ही, अउ नहीं ते एको कनी आबे, फेर आना त पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो लक्ष्मी चरण दबात हे, अउ चरण दबात रहत तिहिचे जम्मो देवता पहुंचिन गा। त्राहिमाम प्रभु कथे, कइसे आए हो जी? वो तो मारत हे गा। कोन ह? वो घंटा कर्ण ह। काबर? हे नी? वो इंद्रासन ले हमन ल खेद दिस महाराज, अत्याचारी अतका बढ़ गे, त तोर नाम सुनना पसंद नइ करे। अपन कान में बड़े-बड़े घंटा बांधे हे वो। शिव जी के नाम जपथे अउ विष्णु जी के नाम ला लेना पसंद नइ करे। ले, ले, का होइस रे भाई? काकरो नाम होय, जपत तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकर नाम जपथे? कथे शंकर जी परम भगत। ता गा जप हर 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 भोला गुरु महादेव। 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 ओ जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 जाही। वो शिवे जी ल मानथे महाराज, अउ तोर नाम सुनना पसंद नइ करे। वहाँ घंटा बांधे, कथे, "ले का हो? त एकर मरना काकर हाथ में हे?" हाँ, विष्णु जी कथे, "शिव जी के नाम करही तेल महूं मारे नइ सकंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शिव अउ मोर में का अंतर हे? मोर नाम जाप करत हे त शिव जी प्रसन्न हे, अउ शिव जी के नाम जाप करत हे त मैं प्रसन्न हूँ। एक दूसरे के संपूरक हे। कइसे? राम बिना शिव जी अधूरा हे अउ शिव जी बिना राम अधूरा हे। रामायण में लिख दे हे बाबा तुलसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे राम के भजन करत हे अउ शिव जी नइ माने ना, तो राम जी प्रसन्न नहीं। शिव जी पूजा करत हस अउ राम ला नइ मानस, त शिव जी प्रसन्न नहीं। ओला का कहे? बंचक भगत कहाए राम के। अब ये दोनों ल मानत हस, त शक्ति ल मानना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव ल मान डारे, त शक्ति ल मानबे का? कइसे? हाँ, ये दुनिया में प्रबल शक्ति हे, ते का नहीं? मातृ शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता के छैया में हमन हवन। हाँ, उही माता गर्भ से जनम लेन, उही माता जीवन भर तोल साथ दिही, अउ उही माता छैया में तोला समाना हे। धरती माता तो हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात जगन्नाथ महाराज अभी बइठे हे ना, हाँ, भले जगन्नाथपुरी कहि देथन ओला, हाँ, वो जगन्नाथ मंदिर अइसे कहाथन, असल में कबे तो श्री मंदिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता लक्ष्मी बर, हाँ, वो जगह हे नी, मंगला माता हे नी, हाँ, जे सरस्वती के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ शक्ति पीठ हे कहाँ? जगन्नाथपुरी में विमला माता के। प्रेम से बोल विमला मैया की जय। हाँ, शक्ति पीठ, हाँ, श्री मंदिर अउ मंगला माता, मंगला माता के द्वारा ही, हाँ, एकर विग्रह बनथे, हे नी, ओकरे कृपा होथे, तब सब, हाँ, पंडित ब्राह्मण, पंडा मन जाके वो विग्रह लानही अउ स्थापना करही। देने वाली कोन हे? ज्ञान बताने वाली मंगला, मतलब वही सरस्वती हे। शक्ति पीठ विमला माता हे, वही तो पार्वती हे। अउ जे श्री कहाथन वही कमला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तीनों देवी के बिना जगन्नाथ नइ चल सके, त हमन चलबो? चलबे का? रांध के नइ दिही, खाबे एके झन। आ त मुड़ी ल नइ डोलास। उही त कमला हे का घर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शादी हो गे त लक्ष्मी आ गे तुंहर। जतका माता हो ते मन अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। हरो नी? मुड़ी ल डोलाव। कई झन सोच में पर गे हे। अई मैं लक्ष्मी हूँ तो नहू कहीं आंव दई। अपन ऊपर विश्वासे नहीं हे, त लक्ष्मी बनव। शादी बर बिहाव हो कथे ना, पहिली बहू मन त कलश राखथन, कलश, कलश राखथन ना। कइसे? उंडा दे बेटी के जीवन में एके घांव शादी हो काबे त, अउ वहाँ 17 झन ल बनाते रबे, त उंडाते थोरे रबे दादा। वो त उंडा डारे हे, के घर ल उंडही अउ। बना काथे ते नइ उंडा। शादी हो काथे लक्ष्मी, खंडहर हे ते महल बना, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े पूरे। जब ले ते शादी हो काबे तोर सास कहाय, अउ जब ले हमर बहू आय बहिनी, हमर घर धरता धरत परता परत या, अब्बड़ सुंदर रांधथे, मैं त कटोरी ल चाट देथों कहे। अतका निकिस ओ सास त कोनो मतलब हे? शादी हो काय दे हे? दई ददा ल छोड़े, भई बंद ल छोड़े, गांव के नाता रिश्ता ल तोड़ दे, अउ सब रिश्ता ल तोड़ के ओकर संग रिश्ता जोड़े हे, अउ ओकर घर में आके तोर व्यवहार नी बनिस, आचरण नी बनिस, तोर हाथ के रांधे गढ़े कोनो ल नी पुरही, तब बनही? कइसे? तब बहू बेटी मन लक्ष्मी बनव। हाँ, लक्ष्मी स्वरूपा बनव। हाँ, सब अपन अपन घर के लक्ष्मी हो। कइसे? हरो नी? कई झन चोट्टी हे। ये कइसे कथे दई कहात हो ये? हाँ, मैं बने कहात। फुर पेंट ल हेर के घर वाला टांगी ते 500 गायब। कहाँ रहिस हे? एमे 500 कहाँ गिस रे? हमन नी जानन, लंदर फंदर, उही लंदरा फंदरा करे। त उसने करथे का लक्ष्मी हे? लक्ष्मी काम तो देना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, दे काम हे भई, ले काम नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तैं कर्म ल बनाव, हाथ ल बनाव। हाथ अच्छा चीज में लगे, खराब चीज में मत लगे। हे नी, पूजा पाठ में मन लगाव, अच्छा कर्म में हाथ ल लगाव, तब लक्ष्मी बनहू रे भई। अउ हाथ गलत काम में आगे बढ़ गे ना, त करम बिगड़ गे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, जो जस करही तसु फल चाखा। त कर्म ल अच्छा बना के रखबो, तब वो स्वीकार करथे। अउ करम ह बिगड़ गे नहीं, त भगवान ओकर साथ नी दे ददा। कर्म ल बना के राख, वो छोटे नी देखे, न बड़े नी देखे, है नी, न नीच देखे, न ऊंच देखे, तोर कर्म अच्छा रही ना, त भगवान तोरे साथ दे दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगन्नाथ, जगन्नाथ, जगने, जगने। इकर छुट्टी का शटर वाली मन के। ताली ल बजाव दाई हो, कन्हो कर रहा हो। हाथ ऊपर जोरदार। हव। त ये तो छत्तीसगढ़ हे हमर, अउ गांव तीर हे, हमरे जिला हे, इहां हमला का डर परे। त अभी तो वहां सीएम घर ले धमका के आ गे हमें। त गा, 5 दिन ले नाचे हे सीएम के मैडम, 5 दिन ले वो दौरा च नी गिस गा। त, हाँ, विष्णु देव साय घर रहिस हे अभी, अउ जइसे हमर महाराज जी के, हाँ, इही पर्व हा, ओकर उत्तम पर्व हे, अउ इही पर्व म अपन सर्वस्व लुटा देथे, अउ इही पर्व, हाँ, अब मैं, हाँ, नवरात्रि वाला हूँ, चैत वाला, 9 दिन ले मोला टरे बर नी मिले, ओकरे सेती गुरुजी ल कहा तो एको दिन तो दर्शन देते गा, तोर धुर्रा झर जातिस ते मोरो पावर बढ़ जातिस के। त, हाँ, पंडित ब्राह्मण मन से, हाँ, भगवान बैर नी करे, दूसरा कोन करी? जे बैर करी, सोचे रहा, कोन जने ओकर मुंह कान निकल गे, का ठिकाना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के, है नी, हम मोर बानी जो निकल के ब्राह्मण के मुख से निकलत हे, वो बानी मोर बानी समझ। गीता म भगवान बोले हे नी, हव, त हमेशा वो आदरणीय हे भाई, चरण ल छी दे तो भगवान के चरण मिल गे, जो आशीर्वाद दे दी तो भगवान के आशीर्वाद हो गे। हव, ब्राह्मण एक लात मारिस, भृगु ऋषि भगवान ल मार दिस। है नी, एक लात मारिस ना, त चिन्हा पर गे ओकर छाती में, ते आशीर्वाद के रूप में ओला राख लिस महाराज, है नी। मोर तो छवि ल सब दर्शन करथे, लेकिन आज ते मोर छाती में पद चिन्हा छोड़े हस ना, हाँ, ये हर जनम में छाती में मोर चिन्हा रही, तोर पाँव चिन्हा, है नी। ब्राह्मण देवता के पद चिन्हा भगवान के छाती में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात। तो ये आशीर्वाद वो कहि दिस ना, त समझ जा सफल हो गे जीवन। अउ केहे मोला भाई, आजेच कहत रहिस, एको दिन आहूं का तोर सन दोनों झन बइठ के भात खाबो, अइसे कहे, हाँ गुरुजी। अब मैं धोखा खा गेंव आज। अब वो गोहरा पदर में चल दे, नेवता दे रिहिसे। हाँ, अब उधार आहू त हमरो घर आहू महाराज, अउ भोजन ल पालू तहन चल दू, अब मैं का जानव। मया के मारे मरे का जरे कथे, तइसने हो गे मोला। अब इहाँ महाराज कहिथे, हाँ, मोला नर्वस होना पड़िस, लेकिन भोजन, हाँ, पाबो, अउ हमर घर पाबो भाई आपके साथ। प्रेम से हम नेवता देत हन अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया। संभाले तो हमें कौन संभाले? तू न संभाले तो हमें कौन संभाले? जगन्नाथ, जगन्नाथ, जगाने, जगाने, जगन्नाथ, जगन्नाथ, जगाने, जगाने। नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले? नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले? दे दे कही। तब भगवान लीला रचे लग गे। कोन? भगवान नारायण। बालक स्वरूप बन के भगवान लइका, अउ लइका बन के अलकनंदा नदी बहाथे ना, ओकरे घाट में लइका बन के सुते हे, रुदन करे लग गे, रोए लग गे भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका रोइस हे, त कान में आवाज पड़िस काकर? माता पार्वती के। पार्वती कैलाश ले कथे, "ये काकर लइका हे दई, रोवत हे?" काकर लइका हे भोलेनाथ? ओ महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई, मोला बेटा मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे लइका ल पाके रेंगे लगे, तो माँ के ममता हे दादा गोद में नींद पर गे काकर? भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल लेगिस अउ गुफा में सुता दिस, अउ शिव जी करा कहे लगे, काकर लइका हे महाराज? ओला लेगे हों तो नींद पर गे, उठाए ते अउ सुत गे लइका। ले ले, अच्छा करे। एके कनी होइस तहन शिव जी अउ पार्वती दोनों झन जाके गुफा में देखिन ना, तो लइका थोरे दादा, वो तो विष्णु जी। हाँ, बइठे विष्णु जी। हाँ, शिव जी देखिस त खड़े होगे, आव, आव प्रभु, आव। अरे प्रभु, ते कइसे लीला करत हस? इहाँ लइका बन के आगे। कहे लगे, माता ते मोला पुत्र समझ के लाने हस। अब माता पिता के हक में पुत्र का अधिकार होथे, हे नी? त ये जगह ल मोला दो, मैं तपस्या करना चाहत हँव, ये जगह ल मोला दे दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती ल किहिस, ये जगह ल मोला दे देव किहिस, तब शिव जी ल कथे, अरे चल वो, हाँ, ये जगह ल छोड़न की। त आधा कैलाश ला विष्णु जी दे दिन अउ अपन मन दूसरा खंड में चल दिन, उहिला केदार खंड कथे। प्रेम से बोल केदार महाराज की जय। हे नी? अंते के दूसरा डोंगरी में वो केदार खंड बन गे। अब एक बार तपस्या करिस भगवान नारायण, तो बर्फबारी होए लग गे भाई, बर्फ गिरे लग गे, तपस्या में लीन हे, तो बर्फ म अतका पटा गे भगवान के शरीर। एती लक्ष्मी रोवत हे, जब ले भगवान गे हे तब ले आए नहीं हे गा। ता धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल। कृष्ण नाम की जी, गोपाल नाम की। ता ए मांग भरे हे ते पतिच के, हे नी? बिंदिया लगा हे ते पतिच के, बांह भर चूड़ी पहिरे हे ते पतिच के, अउ मंगलसूत्र पहिरे हे तहू पतिच के। मंगलसूत्र जे नारी गला में हे, मतलब समझ जा, सौभाग्यवती हे, हे नी? शादी होगे, हमर गला मन में तुलसी माला हे, तहन समझ जा, हमरो पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधु मन हा यहाँ काबा काबा तुलसी माला अरोय रथे ते काय? वो हमर मन के मंगलसूत्र हे। मतलब हम मन पति वाला, तीन पति होथे, तीन पति, एक पर्सनल पति, पर्सनल पति वो फेयर लवली लाना ते सुकुरदुम हो जाथा, सब चीज के ठेका ले हे बेचारा। अब भले अपन खसारा रही लेकिन तोला चमका दिही। ता कोनो घर के माता मन ला देखे हा? आई झुंझी मुंझी सब बने बने। लक्ष्मी हे ना, अउ लक्ष्मी मन ला श्रृंगार प्रिय हे। ता वो तो गाना चलत हे अभी, मोर बर ले देते राजा लाली लुगरा। ताली बजाहू का? नी ले हे का? जे ताली नी बजाही समझ जा अपन घर वाला सन वो खटर पटर हो गा हे वो। अब प्रेमे नहीं हे काल, अब सब चीज ला लेथे, कम से कम ताली ला त बजाओ। ता मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी। अइसे कन्नी, ये कन्नी त हाथ ला बने टांग। हे नी, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा। गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, नारद जी पहुंचिस त लक्ष्मी जी रोत रहय का, मन उदास। माँ प्रणाम नारद, ते तीन लोक 14 भुवन ल घूमत रथस, हे नी? तीन लोक 14 भुवन ल घूमत रथस, कहाँ हे भगवान, तेला त बता। अइसे किहिस नी, तब कहे लग गे, रे दुनिया कल्याण करे बर वो तपस्या म लीन हे माँ। कथे शंकर जी बइठे रहिथे जगह ल मांग ले हे, अउ उही, अई, अउ तुंहर बर्फ गिरत होही दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ बर्फबारी होत हे, अइसे किहिस ना। हाँ, तो माता लक्ष्मी चले लग गे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता पहुंचे लग गे, जाके देखिस ते भगवान के गला अतका। लक्ष्मी, आज मोर तपस्या के, हे नी, रक्षा करे बर, मोर तपस्या भंग मत होय के ते पेड़ के रूप धारण करे। आज ले जगह के नाम बद्री होय। प्रेम से बोल बद्रीनाथ महाराज की जय। अब मोला पूजा करही ये जगह में ना, तब बद्रीच नाम के, हाँ, नाम से मोर पूजा होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बद्री। उही दिन ले बोइर के पत्ता घलोक भगवान ऊपर चघथे, जइसे बेल पान ल चढ़ात हन, हे नी? हाँ। तइसने बद्री के पत्ता भी चढ़थे, लक्ष्मी के स्वरूप हे वो। त तो बोइर ल खवइस वो, भगवान ल खवइस नी, राम जी ल। सबरी हे, आजे आही, काली आही, संझा आही, बिहने आही, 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 मोरे घर राम जरूर आही। आही, मोरे घर राम जरूर आही। आही, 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 मोरे घर राम जरूर आही। आही, मोरे घर राम जरूर आही। मोरे घर राम जरूर आही, आही, मोरे घर राम जरूर आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, अब भगवान ल आना पड़ गे, हे नी? दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना, फुटहा करम ला मोर बनाना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। भगवान ला आना पड़ गे, अउ बोइर ला खाना पड़ गे दादा, ये बात। त भगवान ला प्रेम के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। हाँ, कइसे? ते आस ल बना के रख, आस्था ल बना के रख, तोर विश्वास ल टिका के रख, भगवान तोर कर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अरे सबके घर जात हे, तोर घर काबर नइ आही गा? हे नी? सबरी के बोइर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बोइर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बोइर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बोइर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। दुर्योधन के मेवा त्यागे। दुर्योधन के मेवा त्यागे। साग विदुर घर खाए हो राम। साग विदुर घर खाए हो राम। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी के बोइर सुदामा के तांदूल, हे नी? दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाए हो राम। भगवान हा जाके विदुर घर साग ल खा दिस, बिहान दिन के भाजी साग ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे दादा, त भाव के भूखे भगवान। बद्री, हाँ, के पेड़ बनिस, एकरे सेती ओकर नाम बद्रीनाथ होगे। प्रेम से बोल बद्रीनाथ भगवान की जय। त प्रभु तपस्या काबर करे बर बइठे रहे हो? का बतावों, एक झन अइसे, हाँ, राक्षस हे, ओकर नाम घंटाकर्ण हे। अब मोर नाम ला लेना पसंद नइ हे, मोर नाम ला मत सुनो कहिके वह कान में घंटा बांधे हे। घंटाकर्ण। अउ शिव जी परम भगत हे, ओला मैं मारे नइ सकंव, कइसे करंव? तब कइसे करहूं भगवान का? ओकर बर अउ अवतार लुहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अवतार लुहूं तब बनही। हाँ, त धर्म अउ मूर्ति दोनों झन अलकनंदा नदी के खाल्हे म तपस्या म लीन हे दादा। धर्म महाराज के, ओकर पत्नी के नाम मूर्ति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तपस्या करत रहय तब बद्रीनाथ दर्शन दिस ओला लक्ष्मी के साथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दर्शन दिस त कहे लग गे धर्म, जा मोर आशीर्वाद हे, हे नी? पुत्र कामना से ते जग करत हस, तपस्या करत हस, त तोला दो पुत्र मिलही। हाँ, मिही बेटा बन के हूँ, जा मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मूर्ति माता के मन आनंद होगे, ओ समय बीते लग गे, गर्भवती होगे। कोन? मूर्ति माता। त बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नेमूराम नायक, प्रधान पाठक कोदोभांठा, अमलीपदर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब प्रधान पाठक दे दिस त चेला मन तो देबेच करबे। त हाँ, हमर प्रधान अध्यापक जी के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे गा, अउ वही धीरे धीरे ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अतकी आथे ना महाराज जी, पहिली पूंजी मोर। हाँ, काबर? मैं अपन अतीत ला भुलाए नइ हों, अउ जे अपन अतीत ला भुला गे तेकर, हे नी, अउ ओकर का ठिकाना हे, ओकर भविष्य कोई ठिकाना हे? अपन अतीत ला कभी नहीं भुलाना चाहिए। अउ मैं, हमला शरम नहीं हे बोले में, माता पिता तो आठवीं पढ़त रहे, नौ बीत गे, हे नी? हाँ, पिताजी आज्ञा दिस, "जाओ बेटा, भगवान के मंदिर के साफ सफाई करो।" ओतकी किहिस अउ प्राण ला त्याग दिस। अब माता, हाँ, उही दिन ले बीमार परिस हे, हे नी? ते अउ नी उठिस, अउ आज्ञा दिस ओ। कहाँ गे रे? कामता कथे, कथा म गे हे माँ। कथे, "जा बेटा, वो गद्दी तोर अमर रहे।" ओकर आशीर्वाद मिलिस, त आज भगवान कइसे दया, हे नी? छत्तीसगढ़, महाराष्ट्र, उड़ीसा, मध्य प्रदेश, सब ल घुमात हे। वो माता का आशीर्वाद, पिता का आशीर्वाद, अउ गुरु का आशीर्वाद, हे नी? हव। मैं, मोर मन में लालसा रहय गा, जब दीवान जी कथा बोले, "ये पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी, सकन दूध दिखे लाल लाल पानी, ओंठ हर भसकाथे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी।" अइसे कहाय नी, त सुनत रहन हमन, त मैं सोचों, इसने महूं बोलते हों का कही। मैं सत्य बात बतात हंव आप ला, मोर मन में लालसा बचपन से रिहिस हे कि अइसने महूं बोलते हों का। अब पांव परे ल जान त दीवान जी में खासियत रिहिस, कोनो ल खुशी रह कहिके नी कहाय हो। संत मन बताइन, वो तो लाखों आदमी पांव परे ल जाथे, अउ कोनो ल खुशी रह कहिके नी कहाय जी, महात्मा जी ह। मैं ओला सुन डारेंव, अब मैं गेंव पांव परे, कहीं च नी किहिस ते बोल देंव मैं। खुशी रह कहिके नी कहत गा, खुशी रह कहिके के। त हांसत से पीठ ल मारिस ओहले, जा खुशी रह कहिके। आज ओकर आशीर्वाद हे तो जगह जगह जात हन, मालिक के दया। अब ये सब पंडित ब्राह्मण मन के आशीर्वाद हे नी। हाँ, लौनीधर महाराज जी कथाकार रहिन हे, जेकर प्रवचन सुनन, हे नी, कड़ा आवाज, अउ ओकरे भजन हे वो। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया। हो प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रातः काल तू उठ करके, प्रातः प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रातः काल तू उठ करके सत्संगत में जाया कर। मानव तन चोले को पाना बच्चों का कोई खेल नहीं। जन्म जन्म के सत्कर्मों का होता जब तक मेल नहीं। जब तक सत्कर्मों के मेल नहीं होही, तब तक मानव तन मिले नहीं। और मानव तन पा गयो, त सत्संग के जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्संग में रहू तभे जीवन सुधरही। ओकरे बर तो अतका बड़ हमर महाराज जी सत्संग करवात हे, हे नी? वो तो जगह जगह जाके कथा बोलथे, ओकर जीवन भगवान के पूजा करे में समय बीतथे, त अतका बड़ अउ खर्चा करे कोनो मतलब हे का? नहीं। अरे हमू ल करना पड़ही, हमरो जीवन बर उद्धार बर तो हमू ल पूजा करना पड़ही का? कथा तो रोज बोलत हन। हाँ। हाँ, पूर्व सरपंच जी के ओर से 500 रुपया, इसने बने बने आथे ना मोट मोट, ते 500 कम तो दे नहीं, हमें उसने मन ला देखत रहत। ता, अब कांदा डोंगर में झलोक शुरू करिस भाई हमर। हाँ। हे नी, गोवर्धन मांझी जी हा, हाँ, 1000 दिस नी, हाँ, तहन 5500 सब दिन डमरू धर दिस। हाँ, पहली ली शुरू करिस हे, अब ओकरे नाव लेथन गोवर्धन महाराज के, तब कैसे नाम नी चेरिया, ओकरे कथा हे। हाँ, तहन डमरू धर दिस, तहन फेर संजय नेताम दिस, ऐसे तैसे करके होगे पेट्रोल सेट्रोल के जा। हाँ, कम से कम पेट्रोल के निकलना चाहिए, भोरहा मत रहा, वो पार मिले मत मिले, देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया। मैं सोच वाला हूँ, मोला डर भाव नहीं, काबर? अरे भाई, एकरे कृपा से जियत हन, तुही मन जियात हन, दूसरा ल नहीं मांगे हे ना आज ले। मैं उही बात ला बतात रहे हूँ आप ला कि माता पिता बीत गए, अब भरे देवारी में ना मोर कर 1 रुपया नहीं रहिस। भरे देवारी में तो हमर धार गौरी गौरा बैठारथन, सब आदिवासी क्षेत्र हे, बिंद्रा नवागढ़ हे, तो गौरी गौरा बैठारथन, तो उही गौरी गौरा के प्रसाद ल खाए में हे वो दिन। सुरहुती मोर नहाक गे लक्ष्मी पूजा, खा डारे बाबू कथे, हाँ खा डारे, वो तो प्रसाद मिल गे दादा, वो गौरी गौरा म भोग लगा रहिथे, प्रसाद ल खाए। दूसरा दिन खिचड़ी खवाथन गौ माता ला, तो गौ माता खिचड़ी ल खाए, वो दिन भर बीत गे। तीसरा दिन मातर होथे गांव में, हाँ, सब एक जगह मनाथन तिहार, तो मातर के प्रसाद ल खाए, लेकिन काकरो कर में हाथ नहीं लमाए। उही दिन ले कृपा करे लक्ष्मी जी, बेटा, मोर तिहार में मोर प्रसादे ल पा के ते 3 दिन के देवारी नहका दे रे, अउ काकरो कर अपन दुख ल नहीं बताए, अउ दुख ल दुनिया ल बता का करबे, ओला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही जगत के नियंता ए, अउ ओकर रहत ले कोन अनाथ रही दादा? ओकर रहत ले कोनो अनाथ होही जगन्नाथ के? हाँ, मैं बइठे हूँ बेटा, अब मोर रहत ले तोला फिकर करे के जरूरत नहीं, ते ओकरे ऊपर सौंप दे। ता जीवन है तेरे हवाले, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, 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 मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकर कृपा हे, वो 1 रुपया झलोक आ जात हे ना, त हमर बर लाख के बरोबर हे। काबर वो समय अइसे रिहिस हे कि हमर कर 1 रुपया नहीं रिहिस। आज मालिक कइसे दया हे नी, तो लाखों में खेलात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ओकर ऊपर विश्वास करके देख, वो तोला कहाँ ल कहाँ पहुंचा दिही। रंक ला राजा बना देथे अउ राजा ला रंक बना देथे। जतकी ओला जनम दे म सुखी होथे ना, ओतकी ओला, हे नी, लेगे म सुख होथे। हमन ला भले दुख होय, लेकिन वो तो सृजनकर्ता हे, पालनकर्ता हे, उही संहारकर्ता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में सुखी रहना हे। तो भगवान के नाम लेते रहो, सत्कर्म करते रहो, अरे कोई न कोई माध्यम से सत्संग में जुड़े रहो अउ सनातन से जुड़ो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल जगह जगह देखो धर्म परिवर्तन चलत हे, हम हिंदू नइ होन कथे त काय आते? इहाँ हिंदुस्तान में हे त हिंदू तो उसका आजकल ही हमन भटकत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे पीछे कहीं पता नहीं हे, दूसरा उभरा दिस तहन मरत हन ओकर पीछे। देखो रे भाई, भाईचारा ल खतम मत करो, है नहीं? एक दूसरे के आपसी संबंध बने हे, ओला खतम मत करो। देवी देवता सब उहिच हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न वो मुसलमान बर बदले, न वो हिंदू बर बदले, न ईसाई बर बदले, न चाहे कोई जीव बर नहीं बदले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, मैं मुसलमान मन के, है नहीं, वो हज में घलोक गे हंव। दातार, कुरुद मेरा दातार। अउ कुरुद में गेंव त एक दिन पूछेंव मुसलमान मन ल, ओमन हाजी कथे, हमन पुजारी कथन, पंडित कथन, अउ मुसलमान मन के ल हाजी कथे। मैं पूछेंव हाजी ला, कस जी, ये बिस्मिल्लाह कथो ते काय? बिस्मिल्लाह कथो ते काय? अइसे केहेंव त कहे लगे, महाराज, तुमन बजरंग बली कथो तेला हमन बिस्मिल्लाह कथन किहिस। तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा चढ़ाथन। अउ बंजारी बाबा कथो ते काय? तुमन महाकाल कथो ती बंजारी बाबा। अउ दादी अम्मा कथो ते काय? अरे बोलिन हे, अउ हमर बादी अउ बोलिन हे। अउ मइनसे मन भीड़ ल त अब्बड़ सुनाथन महाराज। कुछ समय भगवान ल घलोक सुनाए के अवसर मिले। आजे बोलिन हे। मैं वो जो भी बोलथे ना कोनो, हाँ, अपन ले आदरणीय, अपन ले बड़े पंडित ब्राह्मण, वो एक खोपड़ी में जल्दी जाथे मोर, मैं जीवन में भुलाव नहीं। अउ उही सूत्र हे मोर। हाँ, जे विदेश घूमत हंव, अउ अतका अतका कथा बोलत हंव, त उमन सूत्र देत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में अमल करा। कोई संत महात्मा बोल देथे, पंडित ब्राह्मण बोलथे, तो जीवन में वो चीज ल उतारा। वो कहि दिस का, आज ल त अब्बड़ सुनाथन, आज भगवान ल सुनाए के अवसर हे। कइसे? नानमुन पावर हे। देवी देवता आथे ते संहत, है नी? जगन्नाथ बइठे, वो कथा श्रवण करत हे, त ओकर ले वो बड़े बात हे का कथा? नानमुन बात, हमर तो ओतकी में प्रफुल्लित होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ शक्ति के अनुभव होथे। हमर महाराज जी जब भी मैं चरण छुए हूँ, अउ चरण छुए हूँ तब मोला पोटार देथे, 2 साल होगे, अउ पोटारथे तहन मोर जी धक धक करथे। मैं जान डारथों, दादा, देवता नहीं हे, देवी घलोक हे एकर संग। अउ होही भाई, वो जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर देवी छ मोरो इष्ट हे। हाँ, घर में अलवा जलवा मंदिर बनाए हन अउ दुर्गा जी, अब पक्का प्रमाण मोला विश्वास होइस, जब दुर्गा जी के मूर्ति लानेन जयपुर से, मूर्ति लानेन त ओला आठ आदमी उतारेन, आठ आदमी उतार के रखेन अउ पूजा पाठ होइस अउ अन्न शयन करवाएन अउ जब स्थापना करे बर लेगना होइस ना, तब 25 आदमी नी सकेन उठाए। तिल भर नी टारे सकेन 25 आदमी, रो डारिन 25 आदमी उठबे नी करे। आराधना करे, माँ, अब तोर जगह म बइठना हे तोला, कृपा कर दे, दया कर दे, तभो ल पूरा नी उठा सकेन, अइसे गेड़ा डारे पुरतन उठिस अउ गेड़ा में से ढुलात ढुलात लेगिन ओला। मैं केहेंव, जय भगवती, तोर कृपा हे दाई, है नी? अब उही दिन ले बइठे, तब मोरो वजन ह थोड़ा सा बढ़िस। त मोरो इष्ट दुर्गा च हरे, है नी? अउ जब जब मोला, हाँ, गला लगाए हे महाराज ह ना, त फट ले संकेत मिल जाथे, अरे, वहू धार हावे तइसे लागथे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा हे ओकर, आशीर्वाद हे, अउ हमेशा ओकर आशीर्वाद मिलत रहे। अउ मोला त आशीर्वाद दे डारे, मैं घर में जाहूँ अउ संघरा भात खाबो कहिके। अउ कब मौका बनही भगवान ह ते, अउ भगत ले इंतजार करे लागथे गा, भगवान समय अपन समय म ही हुआ। हमर हिसाब से थोरे आही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर मैया की जय। अनिरुद्ध पटेल, सुनीता पटेल, पति पत्नी, ये दोनों की ओर से, सपरिवार की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ले लान। आवत धान ला थोरे लात मारबे। का नाम भैया? गोविंद सिन्हा जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अइसने देथे, जी जुड़ात रथे। इकर मेचका गांव होथे गा, नगरी करा। हाँ। जात हो गा? बने करे। अभी सीएम घर रहिस हे, आघू म पुलिस, पाछू म पुलिस, अउ कथा म जान त वोय, वोय बाजे गा। मोला खुश लागे, मिही मुख्यमंत्री हूँ का के। ता वो आघू म पुलिस, पाछू म पुलिस, सट ले गेट ल खोले, चलिए, आघू पीछू पुलिस लगे रहय, कथा के होत ले सब खड़े रहय, काबर सीएम के मैडम आघू म रहय। ता सट ले हमन उठन त वहू मन उठ जाय। मैं केहेंव, जय भगवान, कम से कम एक दिन बर तो अनिल कपूर सही बना दे हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हव, अउ सीएम हाउस में रहा, अउ उही मन खाना दे, उही मन सब वीआईपी। मैं केहेंव, जय भगवान, कम से कम भगवान के नाम गात हन ते अतका सुख मिलत हे, है नहीं? घर में भले कइसनो रहा, कम से कम कथा म गे हन तब तो मालिक के भरोसा में, है नहीं? उहाँ मिलना मुश्किल रथे, छीना मुश्किल रथे, लेकिन 2 घंटा इंतजार करिस मोर जात। 2 घंटा रायपुर से कथा रहिस हे अउ रायपुर में 12, 12:30 बजे रात के बंद करे हों, फेर निकले हों मैं जशपुर बर, त 10 बजे सुबह पहुंचेन अउ सत्र म जाना रहिस हे विधानसभा। 2 घंटा इंतजार करिस हे अउ उद्दे पहुंचे हन, चाय वाय पिए हन अउ फेर मुलाकात करिस, नरिहर दिस हे, तब फेर अपन गिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 22 तारीख के महाराज जी घर जाना हे। महाराज महूँ निमंत्रण दे हों गा, फेर कोन जनी कइसे होत हे ते, अइसे कहिके चर्चा चलत रहिन सब। वहाँ आना रहिस हे। हाँ, सीएम हाउस में ओकर उद्घाटन के पावन पर्व में महाराज जी निमंत्रण मिले रहिन हे। अब चलत रथे अलवा जलवा, है नी, मालिक के दया से, अउ ऊंचे ल बोल के नीचे आए। हाँ, एक दिन पहिली कर दे उहाँ कर। पहिली तो महाराज के आदेश हो गे रहिस हे कि 22 तारीख के आप ला आना हे, कथे हव। अउ ओकर बाद उंकर फोन आइस, हव, है नी, 22 तारीख तक रही, कथे 21 तक करो, 22 के वहाँ हो गे। मोला जगन्नाथ के दर्शन करे बर, तब फेर उहाँ दोकड़ा गे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया, अउ ओती जाबे त खपरा रोटी देथे, खपरा। हाँ, खुद सीएम घर खाएन, का रोटी हे वो? कथन, खपरा रोटी हे किहिस। मैं केहेंव, ले, अब छत्तीसगढ़ में बगराबो खपरा रोटी ल हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो धर्म के ओकर पत्नी के नाम मूर्ति रहिस। हाँ, अब मूर्ति माता ला आशीर्वाद दिस बद्रीनाथ महाराज के जा मैं पुत्र बन के आहूँ तोर घर में। गर्भवती हो गे, अउ गर्भवती होइस त माता अति सुंदरी, दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। शादी के मौका में दुल्ही दूल्हा बने त अब्बड़ सुंदर दिखथे, चाहे गरीब से गरीब घर के लड़की लड़का हो, वो दिन भगवान के वरदान, ओकर ले सुंदर ज्यादा नइ दिख सकत दूसरा। हैं? ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे, टिंग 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 करत रथे, लेकिन कोनो सुहाथे का ओला? कुछ ना यार, तोला देखबो, तोला देखबो, देखही केवल दुल्ही दूल्हा ल देखही। हव, मैं बिहाव घर में जाथों ना, मैं देखत रथों, वो दुल्ही के जतका पावर नइ हे, ततका तो अगल बगल वाली मन के रथे। ता फेर कोनो देखे नहीं तो जीवन भर तुही च ला देखही, तोरो शादी होही ते तहू ल देखही। आज ओकर परब हे। अउ दूसरा, माता मन गर्भवती होथे ता, हाँ, अति सुंदरी रथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे धर, है नी? मूर्ति महारानी, धर्म पत्नी मूर्ति अति सुंदरी दिखत हे। अउ पहिली त अपन नियम, गर्भवती रहय त संयम नियम, एक थारी निकाले खाए बर, ओकर सास गारी दे, जादा झन बोजत रह। लइका ह लदा जही, तोर का जही का? नी खाए गा। कइसे दिखथस रे? कथे, धक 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 लागथे दीदी। त एको कांवरा नी खाते या? कथे, पसिया ल पीथंव का। पहिली पसिया ल पिए, एक बटकी पसिया कुनकुनहा, अउ ते साहतू ल पियत हस, ओ केवरी लइका थोरे सही। अउ जरे लइका ल पसिया तेती तेती घुसथे लइका। हे भगवान, जरत हे भगवान, तेला दई मन कथे, आई खेलत हे या खेलत, कहीं प्लेग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का? जरत हे। अउ जरथे त एती तेती घुसथे, अउ नी खेले त वो गोठियाथे कई झन। दू तीन दिन होगे दीदी नी खेलत हे कथे, पसिया ल पी, अभी खेलही। ते दवाई चला नहीं जाना त काला खेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए गर्भवती हो ते माता मन संयम नियम। आजकल बहू बेटी मन उसने नइ सहे। ते बोल देन मत खा कहिके, ओ थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आए हन कही। आधा रात के ओकर घर वाला आही तेला कही, केरा लानबे। तोर दई के सेती हमन मरत हन दई कही। वो दू दर्जन केरा लानही, कतका जुआन खाही, घर भर के फोकला ल नइ जानत हे। अउ दू दू दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही गा? साल भर में छट्ठी करथे। अउ लइका ल कई जगह जाथन त देथे, "ए दे बाबा, एकरे छट्ठी।" अब मुड़ी ल बने धरबे, जमे नहीं। कतक दिन होगे वो? साल भर होगे। काबर केरा ल खाए दुखही लइका गेदगेदहा हो। अति वर्जित हे। कोई भी चीज ला पात हव ना, त संतुलित हो भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अइसे पाव, जेमे शरीर बिगड़े मत। पहिली खात रहिन सियान मन, त बिगड़त रहिस हे। बासी खाए त बटकी में बासी अउ चुटकी में नून। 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 तेहा खावत हो मछन ला, तेहा खावत हो मछन ला, तेहा छान देख सुनो छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया अन्न, बासी नून चटनी दे खवैया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली नांगर चले, आजकल त खेत में बासी खान, एक बटकी बासी अउ भुरका चटनी। आजकल बहू बेटी मन नइ जाने कई झन, काला भुरका कथे या कहे। मिर्चा, सूखा मिर्चा ल पलपला म डार दे। अब पलपला काला कथे कहे। गैस सिलेंडर में कहाँ पलपला? गैस सिलेंडर में थोरे पलपला ल खोजबे। चूल्हा जोरबे, बरत रथे ते आगी हे, लुठी ल बुझा दे अंगरा हे, अउ खोधरबे त कोनो कर बुगुर बागर बरत रथे, उही पलपला हे। उही म सूखा मिर्चा ल डार दे, अउ सूखा मिर्चा ल डारबे ते अइसे अंटियाथे वो, अइसे। हाथ दहर आ जाही। अउ निकाल अउ घसर, एक कांवरा बासी अउ टीप जीप में भुरका चटनी। टप ले मढ़ाबे, जीभ ऊपर दहर चढ़ जाथे। अइसे बात हे मुंह। त मुंह बजाय ल नइ आते भुरका चटनी ल खा। अउ जादा होगे सिलपीटहा चटनी। हे नी, चिरपोटी पताल, कांचा मिर्चा, धनिया, नून डार दे, घसर दे, सरसर ले तीर। मुंह म पानी आत हे ना? त सील वाला भई। हाँ, अभी हमन गेवरा गे रहेन, गेवरा दीपका कोयला खदान, हाँ, कोरबा का, वहाँ रिहिस हे कथा दीपेश्वरी मंदिर में, अउ मैं केहेंव वहाँ सब एसईसीएल ऑफिसर वर्ग के मन हे वहाँ, त सील पीटहा पीस के लानहू, सील वाला चटनी के, वहाँ कहाँ के सील ददा, मिक्सी में पीस के दिन घर के, घर के पीसिन अउ लानिन, एन महाराज खाबे ते कथे, देखे त ऊपर में गेजरा में घुसिया गे, एला थूक थूका के दे हो का हो कहे। वो तो ऊपर में गेजरा रथे गा, वो खखार के थूक दे के सही, ओला काला खाबे। मोला अलकरहा लागथे, वो पताल अलग, मिर्चा अलग, अउ गेजरा अलग। त सीले म पीसबे तेकर महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सील में पीसन, हरदी मिर्चा पीसन, अउ चटनी पीसन, ओला खान, पथरी होत रहिस कोनो ला? पहिली सील में पीस के खात रहेन त पथरी होत रहिस का? भई वो लोढ़ा झलोक पथरा के अउ सील ह झलोक पथरा के, अउ दरदरहा हे सील ह, अउ पीसत हन ओमे घसरत हन, पथरा ल पथरा टकरात हन, त एको कनित कन ह जात रहिस होही पथरा के, हरदी मिर्चा सन में, चटनी सन में, त ओला खात रहेन त ओ दारी पथरी नइ होइस। अब सील लोढ़ा ल भुला गेन त यहाँ बड़ बड़ गोटारा पथरा निकलत हे। कइसे होगे? कथे मोला बीमारी बहिनी, ऑपरेशन करवाए। के ग्राम हे? कथे 20 ग्राम पथरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी पथरी नइ होइस, अब पथरी होत हे, गैस बाढ़त हे, गैस बढ़ जात हे, ऊपर डहर चघ जात हे। त गा, जेला पाना हे तेला खाना हे। आजकल अइसे अइसे खई निकले हे, वो मोमोस कथे, मोमोस। वो तो नाव लेबे ते डर लागथे, मोमोस कबे त ममा ल खाबोन का के हसे। वो नावे मोमोस हे, वइसे केमिकल रथे ओमे, खासकर बेटी मन बर, हाँ, बहुत घातक हे वो। बड़े-बड़े डॉक्टर मन बतात हे, एमबीबीएस मन बतात हे, जवान-जवान लइका के लोग लइका नइ आथे, कारण का हे? ओमे अइसे केमिकल मिलाए जाथे त लचीला हो जाथे, रबर बरोबर। अउ ओला खात हन, अउ खात हव ना, त माता मन बर जादा घातक हे, वो बच्चादानी में जाली बन जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 90% लोग लइका के इलाज चलत हे। मैगी, एक जगह बनाए रहा, खाबे का? कथे, मैं नहीं खाऊं। सरीख के चरवा सही लामथे ते। अउ तीरबे तउ निकलथे दोकहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, सात्विक भोजन पाव, कोई प्रकार के शरीर में विकार मत आए, कोई बीमारी मत आए, जेला पाना हे तेला खाना हे, एकरे सेती सजा भोगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तो भोजन ला सात्विक बना के रखो। माता मूर्ति समय बीते लग गे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना लगी, तब तो सुंदर पुत्र जन्म ले ली। दादा, दुई प्रगट राजकुमार, दुई प्रगट राजकुमार, दुई प्रगट राजकुमार, दुई प्रगट राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। दुई प्रगट राजकुमार, दुई प्रगट राजकुमार। दुर्गा मैया की जय। ये बात हे, दू झन पुत्र आगे। हाँ, गोरा नारा लइका, आँखी मुंदो में लइका बना। आँखी मुंदो जी, नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे। ए दे, ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़। ए दे, बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार गोरा नारा लइका। ए दे, लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? तोर रिहिस हे? त मुड़ी ल हलाथा त कथे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे का कथे? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जामे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अउ जोरदार खाइए रसगुल्ला, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलत रथे। वो खाई तो वो चांटही ते काला पाबे। अब राजिम में लगे रहेन ए साल हमन, राजिम में लम कथा होही त घूमत रहन। एक झन होटल वाला देख डारिस, आन आन महाराज एको ठन तो खा लेगा, अइसे कथे, दे भाई, काला देंव कथे, बला हे त रसगुल्ला ल दे जी। रसगुल्ला ल दे किहिस, अउ रसगुल्ला ल दे किहिस ना, हाँ, त दीस, दू दी ठन दीस, अउ खात हन। अउ जइसे खात रहन ततकी जुवार मैं पूछेंव ओला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शुगर होही त हमर अमली पदर में मिलथे भुइलिम। भुइलिम अउ सरतिया इलाज हे। हाँ, पी सको तब, ओकर बर शरीर के योग्यता हे। एक गिलास ते हा, हे नी? हाँ, पानी में अतका कन भुरका ल डार दे, भुइलिम के गा। हमर तो जंगल में मिलथे, बिंद्रा नवागढ़ में। सब ईद हाल ले जात हे रायपुर अउ का हे। अब ओला पूछो सियान ला भाई, ओके के बोझा भेजवा हे ते। बड़े बड़े ऑफिसर मन उही ल पियत हे। हाँ, शुगर के ओकरे। अब एक ठन अउ सरतिया इलाज हे, परसोदा में, ये बेंजो वाला गांव हे महाराज जी, वो पेड़ ला मैं आप ला देखा दूं सरतिया, वो शुगर के इलाज के। हाँ, हमला गैस नहीं हे, ना हमला शुगर नहीं हे, वो तो खात हन ते त सब स्वाहा हो जात, कहाँ गैस। संयम नियम से रहो, ये बात। जतकी बेर पर, ततकी बेर खाबे, बोजबे, त गैस चघबेच करही। अब मैं एक जगह डॉक्टर कर बइठे रहे हंव, अब आइस गा चेक करिस, मन मोर माथा अब्बड़ पिराथे बाबा, चेक करिस, तुमको गैस हे किहिस गा। मैं समझ गेंव माथा पिराथे, तेला गैस होथे। फेर आइस एक झन ह, अब्बड़ पीठ वीठ सब पिराथे गा मोर, छीस। डॉक्टर कथे, "तहू ल गैस हे।" मैं समझ गेंव, पीठ पिराथे, तहू गैस वाला हे। एक झन आइस ते मोर एको जगह खाली नहीं बाबा, सब डहर पिराथे गोड़ हाथ। डॉक्टर अइसे छीस, कथे, "तहू ल गैस हे।" मैं कहेंव, "ये डॉक्टरी करथे त कहीं करथे, जेला पाथे तेला गैसेच कथे।" अइसे कहेंव त पूछेंव, "कइसे सब गैस कथस जी?" कथे, "गैस में कोन जनी कते कर पिराही, तेकर कोई ठिकाना नहीं।" गैस के पीरा जेकर कमजोर होही, ती डहर पेलथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शरीर अच्छा रखना हे ना, तब सम्यक, हाँ, नियम से भोजन करव। हाँ, पहिली सियान मन बने रहिन, तंदुरुस्त रहिन, तेकर कारण का रहिस? दिन बूड़े के पहिली भोजन कर डारे हो। अउ दिन बुड़े के, सूर्यास्त होय पहिली भोजन करे अउ रात भर आराम करे त आराम से पच जाय। अब बेर उए निरहाय उठ के स्नान ध्यान कर डारे अउ सूर्य के प्रकाश परे ना, तो हमर जीवन बर अब्बड़ जरूरी हे। हाँ, वो प्रकाश, सूर्य के पहिली प्रकाश परना चाहिए, तो शरीर में, हाँ, स्फूर्ति आही, कई प्रकार के विकार के नाश होथे। ये चीज ला हमन अपनान नहीं, खात हन 12 बजे, उठत हन 10 बजे, तोर ददा के सेकल हे, भगवान ह कृपा करही। संयम नियम रहो, अउ संयम नियम रबे त कते कर शुगर होही अउ कते कर तोल गैस होही, तेल बताबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जंगली औषधि हे, हमर सियान मन तो उही ल अपनाए रहिन गा। पहिली कहाँ के डॉक्टरी मुलाजा, कहाँ के डॉक्टर, गांव के जड़ी बूटी कहीं दे दे, ओतकी म कट जाय। हमर जानती के बात हे भाई, एके ठन दवाई रहय, अनंत कर। अनंत कर गोली रहय, हर बीमारी के एके ठन उपाय, अनंत कर। सर्दी धरे, अनंत कर ल खा रे। हाँ, अब बुखार लगे, अनंत कर ल खा, वो एके ठन में कट जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी तो एक ठन बीमारी के 17 ठन दवाई, ये ला नहीं खाओ तो इसको खाओ, दवाई चेंज करेंगे कहते, तोला चेंज करेंगे डॉक्टर। एक घाम ते बीमारी नहीं टमड़े सकत हस, दवाई चेंज करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक बात अउ बता देथों, भगवान के जगन्नाथ महाराज तो साक्षात, हाँ, प्रमाण देथे, ते ओकर भरोसा रही जा जी, तोर बीमारी के हरन ल वो करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हो हे, माधो दास नाम के भगत रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माधो दास अइसे भगत रहिन हे, तब भगवान के, है नी, भजन पूजन में अतका मन लगा दीन, है नी, तो जीवन ला सौंप दीन, समर्पण कर दीन, त गा, है नी। मन को लगाना बंदे प्रभु के चरण में। मन को लगाना बंदे प्रभु के चरण में। गुरु के चरण में, संत चरण में। गुरु के चरण में, संत चरण में। मन को लगाना बंदे हरि के चरण में। मन को लगाना बंदे हरि के चरण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माधो दास अइसे भगत होइन तो भगवान के, हाँ, चरण कमल में जीवन ला सौंप दीन, भजन पूजन में लीन होगे गा। भगवान अतका प्रसन्न होगे, समय बीते लगे, एक दिन बीमार पड़ गे। कोन हा? माधो दास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीमार पड़ गे त खटिया म पड़ गे माधो दास। त अतका स्थिति खराब होगे, त लेटरिन बाथरूम सब उही खाट में करे लग गे। हाँ, माधो दास, अतका पन स्थिति खराब होइस ओकर ना, त लेटरिन बाथरूम सब उही खाट में। भगवान ला सोचना पड़ गे, हे भगवान, माधो दास अतका सुंदर भजन पूजन करइया हे, आज मोर भजन नहीं होत हे, अब वो खाट में परे हे, ओकर सेवा करइया कोई नहीं हे। तो भगवान पहुंच गे जगन्नाथ उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी का भेष में मिल जाही भगवान, तेकर ठिकाना नहीं। माधो दास के सेवा करे बर, है नी, भगवान जगन्नाथ स्वयं पहुंचिन, अउ अतका सेवा करिन त लेटरिन बाथरूम सब ल साफ करिन ओकर गा, नउहा खोरा के चंगा कर दीन। देखिस तब कथे, कोन हो? मोर सेवा करइया कोनो नइ रिहिस, लेकिन आप देवता बरोबर आ गे। कहे लगे, मैं तोर ऋणी हूँ माधो दास, ते मोर अब्बड़ भजन करथस, है नी? अउ जब ले ते बीमार परे हे, तब ले मोर भजन पूजन करइया नहीं। मैं तृप्त नहीं होत हों भजन पूजन में, आज तोर सेवा करे बर आ गे मैं। कहिस त माधो दास रोए लगे, प्रभु, ते मोर लेटरिन बाथरूम साफ करे, मोर सेवा करे, मोला भोजन कराए, तोर ले बड़े दयालु नहीं हे, कहिके रोइस ना। कहे लगे, बेटा, अभी दुख कटे नहीं हे तोर, है नी? अभी 15 दिन तक अउ तोला दुख भोगना पड़ही, लेकिन जा, मोर आशीर्वाद हे, वो 15 दिन के बीमारी ना मैं अपन ऊपर लूहूं। हाँ, 15 दिन के तोर जतका बीमारी हे, तेल मैं अपन शरीर में धारण करत हंव, अउ ते स्वस्थ रबे, जा, मोर आशीर्वाद। तब तोला गरीब निवाज कथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करते दिनों के दुख दूर, भगवान के चरण कमल में रबे तो गरीबों के दिन, हाँ, बन जाथे वहा दिन, हाँ, के दुख ला हर लेथे, अतक पावर। जगन्नाथ महाराज उही दिन ले, हाँ, 15 दिन बर बीमार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 दिन बर बीमार हो जाथे हो। हाँ, अब 15 दिन बीमार होही। हाँ, ओ माधो दास के बुखार ला अपन ऊपर ले ले। उही दिन ले हर साल 15 दिन बर गेट बंद रथे, कोनो दर्शन नइ करे जगन्नाथ के। उहाँ इलाज होथे ओकर। अब 15 दिन के बाद स्वस्थ होही अउ स्नान ध्यान करही, तब रथ यात्रा होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कम कृपा हे भगवान के। त ओकर ऊपर, हाँ, हमर बीमारी घलोक अपन ऊपर ले लेथे, ते नानमुन बात हे गा। अभी महाराज जी प्रश्न करे हे, तेकर उही बात हे कि शुगर के इलाज कहाँ हो, वो तो इलाज वाला बइठे हे। माधो दास के जब 15 दिन बर अपन पट ल बंद करवा सकथे, जगन्नाथ मंदिर ल बंद करवा के अपन बीमार रहि सकथे, त हमर शुगर के इलाज नइ कर सकथे का? कइसे? सबके इलाज करने वाला वो जगन्नाथ महाराज हे नी, बलभद्र भैया हे, सुभद्रा माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ऊपर विश्वास रखव, भगवान के ऊपर। जीवन, हाँ, सुरक्षित हो जाही। तो दो पुत्र होइस धर्म मूर्ति के, अउ दो पुत्र होइस, एकर नाम का रही? त एकर नाम, एक के नाम नर अउ एक के नाम नारायण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नर अउ नारायण होइन उही मन। उही मन बाढ़िन आठे पाठे, वो तो विष्णु जी का अवतार हे। तो उही मन हा डोंगरी में जाके तपस्या करे लग गे, तो घंटाकर्ण ल पता लग गे ददा के तपस्या करत हे साधु मन, ये तो अत्याचारी रही। तो उहें पहुंचिस, 101 ठन कवच कुंडल प्राप्त करे रहिस सूर्य देवता कर ले। कोन हा? घंटाकर्ण। नर अउ नारायण के तपस्या ल बिगाड़े ल धरिस ना। हाँ, तो दोनों लड़े ल शुरू करिन गा। घंटाकर्ण नर लड़े तो एक दिन में एक ठन कवच ल टोर दे, भागे फेर घंटाकर्ण। फेर तो बड़ा कृपा और आप मन ला सूचना दिए जाथे कि अइसे तो ओकर आना कैंसिल हो गे रिहिसे मुख्यमंत्री जी मन के, लेकिन जगन्नाथ महाराज ओकर प्रोटोकॉल ला फेर जोड़ दे हे। कल आने वाला हे मुख्यमंत्री जी और उप मुख्यमंत्री, ये दोनों आही। हाँ, अरुण साव जी हे का? विजय शर्मा जी, हाँ, और विष्णुदेव साय जी, वो दोनों के आगमन यहाँ होना हे और आप सब ला बड़ी संख्या में रहना हे। काबर उही तो मुखिया हे, अउ मुखिया कर कोनो कोनो कहीं कहीं देहू जी। काकरो आवास नइ बने हे ते कहाथंव, सुकुरदुम हो जाथे। अब महाराज बलात हे ते दर्शन करवाए बर, जन कल्याण करे बर। ये भगवान के दरबार लगे हे ते जने कल्याण करे बर हे। हाँ, वो स्वार्थ में काम नइ होथे, ये काम हे जन कल्याण करे बर। ये कथा होथे ते हा, कइसे अमृत पदर बर हे का? अमृत पदर बर हे, विश्व बर हे। हाँ, सुनत हन, बोलत हन, ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जही, अतक पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अतका बड़ धर्म के, हे नी, नगरी सजे हे अउ भगवान जगन्नाथ इहाँ विराजमान हे। अमली पदर नहीं अभी, अब ये जगन्नाथ के पर्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब पूरी, हाँ, अतक पावर हे दादा। तो कल हमर मुख्यमंत्री जी के आगमन होत हे, अउ आप सब ला बड़े बड़े संख्या में, हे नी, माता मन ला, पिता मन ला, सब ला सहयोग प्रदान करना हे। अरे आय तो समझे कि अमली पदर, हे नी, हमरो जिला के उद्धार हो जाए, हमरो जिला के विकास हो, ये तो चाहत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब हम तो अब 5 दिन गे रहेन ते नेवता दे डारे हन हम। त कते म आबे कथे, मैं बलहूं ते दिन आबे, तोर प्रोटोकॉल बदल देबे कि। अब आप जब आदेश करहू, हम आप पहुंच जाबो भाई, अइसे कहि के। हाँ, तो महाराज जी के आदेश के, हाँ, पालन करत हे ओमन, अउ हमर साधारण बात नहीं ओमन ल बलाना, अउ हर समय नहीं आए, ओमन ल रोज नेवता मिलत कतको। हाँ, लेकिन कृपा हे भगवान के अउ महाराज श्री के प्रेम अउ जगन्नाथ महाराज के कृपा अउ अमली पदरवासी मन के सब, हाँ, के सहयोग रहे तो कार्यक्रम सफल हो अउ आपके दुख के निवारण हो जाए। हाँ, बड़े से बड़े नेता आए अउ क्षेत्र के उद्धार हो। हमरे जिला तो हे गरियाबंद जिला, कोंटा जिला हे। गरियाबंद कबे ते ओ डहर जाथों नहीं ते जी पोट पोट करथों का। सिनेमा वाला एक आगा कथे, "हाँ, हमार गांव में तो हा बाबा छे ठन निकाले हन जी।" ता, हाँ, ओकरे सेती अउ डर्राथे हमन ला, ए बाबा। कइसे होथे कथों? हमन तो भात खाथन अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे करबे, हमर जी ला अच्छा उसने भाई, कोंटा मन तब कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बंद हो जाथे का अइसने? हाँ, अइसे बटन अइसे हो जाथे कथे का। ओ, एक मशीन के ढीला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो सुंदर नर अउ नारायण तपस्या करिन तो एक दिन में घंटाकर्ण के एक ठन कवच अउ कुंडल ल टोर दे। एक दिन नर लड़े तो एक दिन नारायण लड़े, अइसने करते करते 100 कवच कुंडल ल टोर दिन गा। एक कवच कुंडल बांचिस ना, ओला धर के भागिस सूर्य देवता करा। नर अउ नारायण कुदाय लगे त ओला मारे बिना नइ छोड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सूर्य देवता के शरण में चल दिन, त्राहि माम प्रभु, मोर प्राण ल बचा, मोला वरदान दे हस महाराज, कवच अउ कुंडल के, अब एक ठन बांचे, मोर प्राण ल बचा ले। अइ नी? तो सूर्य देवता हाथ जोड़ लिस नर अउ नारायण कर, प्रभु, ये वरदान दे हों ते तोरे वरदान, हे नी? अब एला झन मार, तब एला मारे बर तो मैं नर अउ नारायण के अवतार ले हों जी, हे नी? एकर अत्याचारी बढ़ गे। कथे, हे नी, ये जनम में झन मार प्रभु, अउ अगले जनम अउ ले लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये कइसे जीते रही? कथे, एला भेजहूं मैं शंकर जी करा, ये शिव जी करा आराधना करथे, अउ उही मुक्ति दिही, ओकरे कर भेजहूं। कथे, त भेज। हे नी? अउ अगले जनम में जनम धरे त कवच अउ कुंडल के साथ जनम ले, अउ वो समय में कवच अउ कुंडल टोरहूं, एला मारहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। घंटाकर्ण कथे, तोला बांचना हे ना, मुक्ति पाना हे ते जा। हाँ, शिव जी के शरण में जा। तब तो शंकर जी कर पहुंचे लगे घंटाकर्ण। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगे मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी कर पहुंच गे हर हर महादेव। शिव जी कथे, आव, आव घंटाकर्ण, अइसे कइसे? मोला मुक्ति दे दे प्रभु, मोला नर अउ नारायण मारे बर आ रहिन हे, सूर्य देवता कृपा से मैं बांच गेंव, त मोला जिए के आस नहीं हे, मोला मुक्ति दे दे। शंकर जी कथे, मुक्ति ल मैं नहीं देंव। कइसे? ते विष्णु जी के परम दुश्मन मानथस, अब मैं तोला मुक्ति दूं, मुक्ति देने वाला उही हरे, ते ओकरे शरण में जा। तब मैं तो ओला दुश्मन मानथों, जीवन में नामे नहीं ले हों गा। अरे जाके देख, तोर घंटा मंटा ल फेंक किहिस। कान में घंटा बांधे रहय तेला हेर दिस, अउ भगवान नारायण के शरण में पहुंचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान नारायण